त संगवारी, आप मन सही सोचत हो, जो मैं थंबनेल में देखा हूँ, वो सही बात हरे। अउ आज जो भी है, सब पूरा फाइनल कर लूँ मैं, काबर कि बहुत हो गए, बहुत ज़्यादा, मतलब अंदर से मैं पूरा, मतलब अपन ल मैं बता नहीं सकत हूँ, जाके दिखाहूँ। आज पूरा जो भी है, सब मैटर पूरा फाइनल होही। और आप मन ला विश्वास नहीं तो ये तो मोर छोटे बहनी आइल, पूछ सकत हो आप मन, हाँ, बता दे नोनी। त संगवारी हो, आप मन जो थंबनेल में देखो, वो सही बात हरे। मैं नहीं सोच रहा हूँ कि जीजू अत्तापन हो जाही कहिके, आप मन ला जाके दिखात हूँ। त संगवारी, मोर ब्लॉग में बने रहो, ठीक है, आप मन ला जाके दिखात हूँ। त संगवारी, आप मन देख सकथो, नोनी जाथे, दीदी जाथे, अउ हमर यहाँ के जीतू भैया जाथे, देख सकथो। और सब कितना उदास है, देख सकथो, नोनी भी, और सब कोई जाथन हमन ह। अउ कहाँ जाथन, आप मन ल बतात हूँ मैं ह। हमन जाथन अभी दोंदे खुर्द, बुबू मन के घर। और देख सकथो, सब कोई सोच विचार करत हे कि ऐसे कैसे हो सकथे करके। महू नहीं सोच रहे हूँ कि इसने हो सकथे करके। आप मन भी पूछत रहे हो कि का होगे, कैसे होगे करके, तो मैं जवाब नहीं दे पात रहे हूँ कि कहाँ रे दीदी, तुमन दोनों के अलग होगे का। तो ये सब चीज़ के जवाब आप मन ला आज मिल जाही। का पहिया चलता है, दिन ढलता है। त संगवारी, मैं बुबू कना आ गे हूँ। अब बुबू का बोलही, आप मन खुदे सुन लो। हाँ बुबू, सुने हो ते मोला तलाक देने वाला हस? हाँ। हैं? हाँ। इधर देखो, तलाक देने वाला हस? दे दे वो आधा किलो। कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लौंडा। सब बोलत हे कि हमन अलग हो गए करके, तलाक होने वाला रिहिस करके, तब बता, मैं कहाँ रहे हूँ बुबू अभी? तो संगवारी हो, ये पूरा बोरिया बिस्तरा धर के उड़ीसा चल रहिस हे। उड़ीसा रायपुर में। और उहाँ दार चाउर ला सिलवात रहिस, काहे कि वो ज्यादा खात रहिस, तो हमन ला वापस भेज दे रहे उहाँ, कि उहाँ जा सिलवा के आबे। ज्यादा मोटा जात रहे ना बुबू, यहाँ रहे होता। उहाँ दार चाउर सिलवा के आबे, तब एती बर आबे, तब हमर बर बाचे रही के। एक गीस त मैं थोड़ा मोटाल रहे हूँ। कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लौंडा। कि खाए पिए ल बढ़िया मिलत रहिस हे। देख सकते हो कितना मोटा है, दिखा वो तो हाथ ला और बॉडी ला दिखा। इतना मोटा है कि हवा आही तो मैं एक घनी मोटा उड़ा दूँ। देख सकते हो, और आँखी पूरा लाल पाल हो गई है। काबर की शूटिंग है संगवारी हो, सुबह 6 बजे ले उठे रहिथों मैं, हाँ। अच्छा, हमको सिखा रिया है। और ओकर बाद अभी तक के गाड़ी वाड़ी चलाए वाला है, थोड़ा से लगत है। और लॉन्ग वीडियो ला तो एडिट करना रहिथे भाई, अभी लेट दे के वीडियो ला एडिट करे हम। तो संगवारी हो, अभी 22-25 मिनट के आने वाला है अमलेश भैया के साथ, मस्त हमर गाँव गाँव और एकदम पूरा गाँव देहात के, मतलब अपन गाँव के मया के बारे में बताए हमन भाई। गाँव के मतलब मया, मतलब गाँव के जो आदमी मन रहिथे नहीं, जितना भी, तेन ह अगर कोई ला खरोच भी लगथे तो दौड़ जाथे कि मतलब का होगे, का होगे, कहिके। इसे को प्यार मोहब्बत देखा है गाँव वाला। अभी बुब्बू ह मोर ब्लॉग मन ला में भेजत हे, देख सकथो। अपन आईफोन ला देखात मोला। अउ अपन आईफोन में आँखी लगा है, मोर मोबाइल में आँखी नहीं लगा है। मोर लोकन के आईफोन ले हो, तेला देखात संगवारी हो। त एकरे बर बुलाए संगवारी हो, मोला देख सकथो। अतना बिजी, इतना स्टार आदमी मोला लाने बर नहीं गिस, सोच सकथो। एल कतना बुलाओ हम यहाँ की के, एती ओती घूमत रहिस जी टांगड़ू ह। मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का। अब मैं आया ना संगवारी, त एती ओती घूमत रहिस रात में, बुब्बू आके घर में मस्त रतीश भाई मोर स्वागत करे बा। मोर मिसिस आवत हे लिप बहार के रखे। त कैसे? साड़ी वाड़ी पहन के रखे तुम। हाँ, मस्त रंगोली बना के रहते बुब्बू आत हे की के। और देख सकते हो, मस्त हीरो बन के रहतीस मोर बुब्बू आत मोल देखी त एक एक हमें मोला मम कर देती। सादा सादा जीवन, उच्च विचार, दो पैक मार, जिंदगी गुजार। कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लौंडा। मस्त राइमिंग जोड़ रहे मैं तो यार। त का मारथा ना ते पैक ओकरे सेती लाइन मस्त मस्त मारथा। कहे लगथे रे भाई। बाकी मैं सादा सिर्फ आदमी मांस मच्छी घलो नहीं खा संगवारी हो, तो आप मन देख सकते हो। ओकर आँखी ल देख के बता सकते हो संगवारी हो, आप मन देख सकते हो ओकर आँखी ला। कुछ भी। ये सब क्या देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ। कैसा लगा मेरा मजाक? त संगवारी हो, मोला माफ करो जी, मैं आप मन के साथ प्रैंक करत रहे हूँ। काबर कि मैं जब भी वीडियो डालूँ तो नितेश भैया कहाँ है, नितेश भैया कहाँ है, दीदी आप मन झगड़ा तो नहीं हो गए हो भाभी, ऐसे करके मोला कमेंट आत रहिस हे बार बार। त संगवारी हो, आप मन ला मैं बता देना चाहत हूँ, मैं गे रहे हूँ यहाँ, मतलब मैं अपन घर गे रहे हूँ 3 महीना पहली, अपन मायके रायपुर, वहाँ मैं गे रहे हूँ, मतलब कुछ काम से, छट्ठी वट्ठी में गे रहे हों, तो ऐसे रुकत रुकत ना दीदी मन हा कमकछठ मना के जाबे, जन्माष्टमी मना के जाबे, गनु तिहार मना के जाबे, तीजा आई जाही, ऐसे कह के कि ना मोर रोक रोक के रख लिस। अउ घर में जाहू तो आप मन ला तो पता है ना कैसे होथे। तो अपन घर में ही रहे हों संगवारी हो मैं हा, अउ आत नहीं रहे हों, 3 महीना वहीं रहे हों मैं हा। त ऐसे कोई बात नहीं है कि हमन झगड़ा उगड़ा होके अलग होए ना, ऐसे कोई बात नहीं है। बस वहीं मैं अटक गे रहे हों अपन घर में, अपन घर वाला के मया में अटक गे रहे हों मैं हा। सबके साथ रहत रहे हों तो अच्छा लगत रहिस हे। अउ ऐसे कोई बात नहीं है, हमन झगड़ा लड़ाई कुछ नहीं होए ना। तलाक तो बहुत दूर के बात है दादा। आप मन ऐसे ऐसे कमेंट करथो ना तो मैं प्रैंक कर ले हों, ये बना दे हों वीडियो। अउ ब्लॉग चालू करके आ हूँ, दिखाए बर ही देख सकथो मैं अपन घर में आगे हों ये दे। अउ पूरा सामान मन एती ओती बिखरे संगवारी हो देख सकथो, काबर कि 3 महीना से मैं घर में नहीं आ रहा, तो हमर रूम हा रदर कचर पूरा कबाड़ा बन गे, कबाड़ खाना बन गे। त बुबू ह एदे अभी अपन वीडियो दिखाथे। त संगवारी बुबू के नया वीडियो आने वाला है अमलेश भैया के साथ, तो जरूर देखो आप मन हा। और ये दे एडिट भी कर डारे बुबू हा, तेला मोला दिखाथे, देख बुबू मैं एडिट कर डारे हूँ करके। तब भैरा काका भी एंट्री होही, आप मन ला मैं ह रुको दिखात हूँ। देख सकते हो हमर भैरा काका के एंट्री हो चुके हे। अउ हमन ला वहाँ से आत आत संगवारी हो रात हो गे, रायपुर से आत आत। तब देख सकते हो संगवारी सब कोई बाहर में हेबे मस्त एक साथ बैठे, बुबू, नोनी अउ नोनी के मितानिन अउ जित्तू भैया, एदे नोनी। अउ देख सकते हो एदे बुबू भी बैठे, सब कोई वार्तालाप करत हे। अउ मम्मी पापा मन, दीदी मन सब कोई अंदर में हेबे, अउ हमर लइका पिचका मन ह बाहर में बैठे हैं। महू तो लइका हरों ना भाई। तो सब कोई बाहर में बैठ के हमन ह वार्तालाप करत हन। अउ देख सकते हो बेचारा बुबू ह रात भर थक थक के एडिट कर कर करके वीडियो शूट करथे, ओमे थक जाथे, अउ सोए के टाइम नहीं मिले तो ओकर आँखी पूरा ललिया गे हे। अउ पीथे खाथे ऐसे मत सोचो संगवारी हो, मोर बुबू एकदम सादा सरवदा हरे, मांस मच्छी भी नहीं खाए, हमन दोनों के नहीं खान। नहीं, नहीं। जिसके लिए लाए थे उसके लिए इसका पेपर दो। ला। नाक वाक ला घसरत देख सकते हो रे, मत मन पूरा नाक वाक में चटक गे। अभी ला ऐसे करके ऐसे ऐसे चटवाहूँ हाथ ला। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। देख सकते हो संगवारी हो। देसी, यहीं से तो स्वाद है। टेस्ट कहाँ है? यहाँ है। ये एक ले। कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील है ये लौंडा। बुबू खून देख दादा, अत्ता है मत करेगा। मुखर पापड़ चारों गोड़ के। हाँ। ये देख, ये देख, आँखी चिंदवा हो गए मोर। ठीक है, दिखा। ये देख ना, माँ कसम, इतना झड़ी से। हाँ, इतना झड़ी अब तो एक ही ठो वो भौंरी है, बुबू बांध ये। दू ठो रहतीस त पूरा टोल टकलू कर देते। इतना मोर झड़त है आँखी है। मतलब इतना झड़त है मोर देह, माथा। हाँ, चेंदवा होने वाला है, देखने दे। कसम से चेंदवा होने वाला है, देख दे, देख दे, इतनी बार चल दे। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। तनो नहीं, कैसे लागिस हमर महल घर में आके तो? इधर देखो। खुशी महसूस करके मोर आँख में आंसू निकल गए। देख सकते हो। मेरे को क्यों दिखा रहे हो भाई? बड्डी कहा था मोला? हाँ दीदी। दीदी। अरे नोनी पूरा कपड़ा मला चोराथे, देख सकते हो। यही सब करने आया हो। नहीं, ये देख, खाना वाना बना दी। कितना दिन हो गए? छोड़ना तो बस बहाना रही संगवारी हो, नोनी अपन सामान मन ले गया है, देख सकते हो। तू नारी नहीं, पिशाचिनी है, पिशाचिनी। त संगवारी हो, बिचारी नोनी ह अपन कपड़ा मन ला पैकिंग करत हे। हमर घर में सब ला छोड़ के गे रिसे, काबर हमन रायपुर 2-3 दिन बर गे रहेन, त कपड़ा लेके नइ गे रहेन, त 2-3 दिन ह पूरा 2-3 महीना हो गे। त बिचारी ह हमर यहाँ रिसे 15-20 दिन, अउ 3 महीना वहाँ रायपुर में रिसे, त बिचारी कब के होगे घर नइ गे। अउ देख सकथो पूरा सामान मन पड़े हे एती ओती, मोला पूरा साफ सफाई करे लगे, दे फोटो भी फूट गे हे। अउ दे हमर भगवान जी के दर्शन करत हूँ मैं 3 महीना बाद। जय गनु जी। त संगवारी, आप मन ला मैं अपन घर दिखा देथों। देख सकथो, ये हरे हमर छोटे से हॉल, अउ सब सामान मन एती ओती जतर खतर पड़े संगवारी, काबर कि हमन अभी अपन नया घर में शिफ्ट नहीं होए हन, नवरात्रि बर हो जबो। त संगवारी, ये हरे हमर किचन, देख सकथो, अउ अभी खाना बनात रहिसे निशा, एमे खाना बन गे हे, देख सकथो। अउ नोनी तो अपन सामान ला पैकिंग करत हे अभी। अउ खाना सब्जी बन चुके हे। अउ दे निशा सोए हे ओमेर। अउ कपड़ा लत्ता मन पूरा फैले संगवारी हो। कम से कम मैं भिड़ू ना काम करे बर, तब पूरा 5, 6, 7 घंटा लगही। इतना सारा पूरा सामान मन बिखरे हे, पूरा साफ सफाई करे लगही। त संगवारी हो, आप मन ला मैं दिखा देथों। ये देख सकथो, मैं अपन घर आ गे हूँ। अउ घर आए से पहले मैं सबले पहले कहाँ गे बताओ संगवारी हो? ये दे मोर रवि भैया। दीदी बोलिस कि रवि भैया के ना चाउमीन खाना है करके, और सेमरिया में आज बाजार रहिस हे, तो हमन सेमरिया में पहली भैया कना गेन और चाउमीन खाएन। और भैया बहुत सारा हमन ला खवाइसे, समोसा खवाइसे, चाउमीन खवाइसे। और भैया चाउमीन एक नंबर बनाथे। और भैया से भी मैं ह 3 महीना बाद मिलत हों संगवारी हो। देख सकथो बेचारा भैया दबेली बनाथे, बहुत मेहनती हरे भैया, बहुत ज्यादा मेहनत करथे, देख सकथो। और दीदी फुल खुश हे, काबर कि भैया कना पहली बार चाउमीन खाने वाला हे दीदी ह। मैं तो खा चुके हूँ और दीदी ला बताहूँ कि भैया चाउमीन अच्छा बनाथे। तो हमन भैया कना आहन और जित्तू भैया और नोनी मन घर चले गए। सबले पहले हमन यहाँ आए रहेन और लास्ट कोती वीडियो डालत हूँ, अलग बात हे। काबर कि आप मन ला मैं यहाँ प्रैंक करत रहेंव ना, त प्रैंक कैसे कर पातेंव? अगर ये वीडियो ला पहली डाल देतेंव तो मैं हा खुशी खुशी दिखतेंव, मतलब खुश दिखतेंव, त आप मन हा समझ जातेव कि दीदी हा कुछ ना कुछ प्रैंक करने वाला है करके। त एदे दीदी बैठे हे, देख सकथो संगवारी हो। प्रणाम। बने बने भैया। ये। अब्बड़ दिन बाद बेचारा गायब हो गई। मिस्टर इंडिया वाला गाड़ी पा गे रहते, एकर से नहीं दिखा दे। ये दे हमर चाउमीन। हाँ? जीतू भैया मन आए हे। अउ तुमन कतिक नहीं फोन लगाओ का दीदी? दीजिएगा दबेली वाले भैया। ये हरे मोर सुंदर फेवरेट भैया। ये हाथ धरा के चाउमीन बेचे। ये हरे हमर मस्त सुंदर से दुकान। ये दे भैया की गाड़ी। कितना साल बाद आत हे यहाँ। ये दे दीदी। पता है, ओकर बाद आज अच्छा आया। दीदी स्पेशल कइसे कि रवि भैया कना चाउमीन खाऊंगा, कितना बार। मैं भैया के चाउमीन ला कहाँ खाऊंगा। ये खाते देखी दिन मोटा जाते थे। ये बड़ी अच्छी बात कही आप। त संगवारी हो, देख सकथो, रवि भाई हमर मन लिए गरम गरम एकदम समोसा मंगवाए हे। अउ सेम हमर गांव में बनथे वैसी टेस्ट आत हे संगवारी हो, हमर तेंदूकोना गांव में। एकदम मस्त खट्टा चटनी, वाओ, एकदम मतलब गांव के याद आगे। भोथा यहाँ वैसी हमन खान जब पढ़त रहन, छोटे छोटे रहन त। अउ देख सकथो चाउमीन भी खात हन हमन हा। अउ एकदम मस्त लगत हे, चाउमीन तो मस्त बनाए भैया, अउ समोसा भी मस्त लगिस हे। समोसा अउ चाउमीन दोनों गरम गरम रहिस हे, मजा आगे। अउ ये मन हरे मोर संगवारी, ये हरे मोटा, अउ एकर से मिलो नोनी, ये हरे मोटा की मम्मी। अउ ये मन तो मोर बिना बिल्कुल भी नहीं रहा है, बेचारा मन मैं 3 महीना तक से छोड़ के गे रहे हूँ, त देख सकथो पतलू पतलू हो गए, खाए पिए नहीं अच्छा से। अउ देख सकथो कहाँ कहाँ नया तो आगे तेला भगारत हे मोटा हा। त संगवारी, रात बहुत ज्यादा हो गे रहिस हे, तो मम्मी पापा मन बोलिस कि अभी घर मत जाओ करके। तो दीदी मन खाना वाना नहीं खान कहतिस हे, फिर भी खाना वाना बना दिस हे और रुके रहिस हे। त अब दीदी मन ह, नोनी मन, भैया मन घर जावत हे, काबर कि बहुत काम हे, ड्यूटी वाला हरे, और गनू जी ल बैठा के लाए। और सबसे बड़ी बात, लूसी और लड्डू ला अकेला छोड़ के आए, त मन तो मनसहू हरे और रहे नहीं सके, त अकेला छोड़े, त ओकर वजह से अउ जावत हे। त एदे भैया गाड़ी मन ला निकालत हे, देख सकथो संगवारी हो, सब कोई पूरा घर के मन हमन बाहर में ओमन ला विदा करत हन। देख सकथो ओकर बोरिया बिस्तर मन ला, और नोनी तो पूरा अपन सामान ला पैक कर डारे, कभी नहीं आव कस। और देख सकथो एदे नोनी, नोनी के मितानिन, मतलब ज्योति के मितानिन, ये हरे तनु। और थोड़ा से मैं इमोशनल हो गया हूँ, काबर कि उतना दिन से रहे हूँ साथ में, और एमन अचानक से घर जात हे, और मैं घर आ गया हूँ, त रोआसी लागत रहिस हे। त देख सकथो संगवारी, नोनी के नाक कान मन बोहावत हे। ओ अबे, मत अभी, भाग जा। पहले बुधवार के जाही, बुधवार के छुट्टी रहथे त। खुश रहो। खुश रहो। नहीं, हनी जा दादा, वो रोवत हे कब से। अहू ला अब एक हफ्ता हो गए ना। चिखला कैसे अलकरहा हो गए है, लेकिन ना, एकरा है एकदमे अलकरहा हो गया। वो अतकी चला खोने है, जाने माने बहुत तेज है। अच्छा। एमा पानी मन पूरा निकली थे, देला बनाई थे, तो पानी पूरा निकली थे। खात है। त जी संगवारी, अब आप मन का सोचत हो कि मैं घर में का करूं करके? दीदी भैया मन तो सब कुछ चल दिस, अब मैं करूं अपन रूम के साफ सफाई। देख सकथो पूरा सामान मन पड़े हे ददर खदर, ते मन ला जमाना है मोला। जहाँ जहाँ पे रिहिस वहाँ पे रखना है, देख सकथो। अउ पंखा नानचुक हे, मस्त हवा आथे, अउ फुल गर्मी है। त संगवारी हो, देख सकथो, पूरा मोर सामान मन ला मैं यहाँ निकाल दे हूँ, काबर कि चोरो बोरो पूरा भराए रिहिस, गुंजाए रिहिस कहाँ कहाँ। तो सब कपड़ा मन ला निकाले हूँ, पूरा एमन ला घड़ी करहूँ, पूरा फोल्ड करके रखहूँ एमन ला। एकदम ज्यादा एती ओती फैल गे संगवारी हो। अउ करीबन 4-5 घंटा हो गे मैं यहाँ साफ सफाई करत हूँ। अउ बहुत टाइम तक नहाए नहीं रहे हूँ। ए दिन मैं यहाँ 2-3 बजे, 3 या 4 बजे नहाए हूँ संगवारी हो। पूरा सामान मन ला फिट करके, पूरा साफ सफाई करके नहाए हूँ मैं यहाँ। आप मन ला रुको, मैं यहाँ दिखात हूँ। त संगवारी हो, देख सकथो मोर पीठ पीछे चांटी मन हमर घर ला कब्जा करत रहिसे, देख सकथो। तेला मैं साफ करत हूँ, बहुत सारा देख सकथो मिट्टी मन हेवे, धूल मिट्टी मन, ते मतलब फेंकहूँ संगवारी हो। त संगवारी हो, देख सकथो हमर रूम में इतना सारा कचरा निकलिस हे। अउ एक सुपा फेंक के आ गयो। आप मन ला दिखात हूँ। मैं बहाथों ना संगवारी हो, त पूरा नीचे ऊंचे मन ला बहाथों, झांक झांक के देख सकथो, पूरा मरात हे, ते मन ला पूरा बहारत हूँ, खाली मन ला सब नीचे में एकदम बहुत सारा कचरा। देख सकथो संगवारी हो, कतना सारा कचरा निकलिस हे। अउ चूड़ी मन ला फेंकत नहीं हो भाई, अब इसने बहारत हो ना, त इसने कर देथो, त आने मन ला जमा हो। देख सकथो, ये नया नया चूड़ी मन हरे, एदे मन पुराना मन हरे, जेला डेली यूज करथो मैं हा। अउ बहुत सारा चूड़ी हो मैं, लेकिन आप मन ला अभी नहीं दिखाऊँ, काबर कि मैं वीडियो शूट करे भुला गे हूँ, वॉइस तो मैं हा बाद में करथो। त संगवारी देख सकथो, कतना सारा कचरा निकलिस हे। अउ देख सकथो, एदे नया वाला मैं बैगू मंगाए हूँ, विमल। बोलो जुबा केसरी, हाई। देख सकथो संगवारी हो, बैग मंगाए हूँ, काबर कि कपड़ा बहुत सारा हो गे रिहिस ना, कहाँ कहाँ रखे हो समझ नहीं आत रिहिस हे। देख सकथो, इतना सारा बैग मन में पूरा डाले हूँ, अउ नान नान झोला मन में भराए रिहिस ना, ते मन सब ला निकाले हूँ। देख सकथो, बैग अउ ये टब मन में अउ ड्रम मन में भी, ये भी पूरा टब नहीं होए हो, ड्रम है। अरे झोला में, ये मोर पर्स, अउ एदे पूरा घड़ी करके रखे हूँ, मतलब एदे एक ठो, दो ठो, देख सकथो, ये भी विमल वाला बैग हरे, पहली मंगाए रहेंव ते वाला। त संगवारी हो, देख सकथो, मैं नहा धो डारे हूँ मस्त, अउ 4 बजे नहाए हूँ मैं हा, अउ पूरा साफ सफाई करो, एकदम अभी मस्त फ्री हूँ मैं हा, एकदम खाली लगत हे, एकदम हल्का लगत हे, एकदम सिर दर्द हो गे रिहिस मोर। त संगवारी, मिलथन अगले ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।